प्रकाश, ए प्रकाश! कइसे, का होगे नीलू? अतेक टेंशन म काबर हस? हमन ला जल्दी ले कुछु करे ला पड़ही प्रकाश। कइसे, का होगे? निर्जला ह अन्नू के शरीर म समा के तोर ले बिहाव करना चाहत हे प्रकाश। ये तो सच म बड़ अलहन हो जही नीलू। हमन ला कुछु न कुछु करेच ला पड़ही। हाँ प्रकाश, फेर हमन का करी, कुछ समझ म नइ आवत हे। मैं बताथंव तुमन ला का करना हे। अन्नू, तैं? हाँ नीलू, मैं सब सुन डरे हंव। मैं एक झन बइगा ला जानथंव, जेन ह कइसनो भूत ला भगा देथे। कहे? जल्दी बता, जल्दी बता अन्नू, वो बइगा कोन हे, कहाँ के हे? हमरे तीर के गांव कपुआ के, ओखर नाव हे हगरू पदरू बइगा। अरे आज तो कइसन नइ होहे कि मोर ले बड़े-बड़े भूतवा मन नइ भागे होही। अरे निर्जला होवय चाहे बिरजला होवय, मोर आघू म टिके नइ सकय। अरे भाग भूतवा भाग, तोला खवाबो दार भात। अरे सब नाटक तो आय। ते मोला भगाबे रे बइगा, निर्जला ला भगाबे रे बइगा। अभी तोला बतात हंव, हगरू पदरू बइगा। ले, ए ले, अउ ले। ए दाई, ए दादा, ए का बोले? अरे सब नाटक तो आय। का कहे? नाटक हे? अभी बतात हंव मैं तोला। अरे भाग हगरू पदरू बइगा, नहीं तो नइ बांचे तोर जीव हा। ओती कहाँ जाथच? एती आ, अभी तो बांचे हे दार भात खाए बर। सब नाटक तो आय। हाँ, नहीं, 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 नाटक नो हे दादा, भाग गेंव। नीलू तैं, मैं अइसन नइ सोचे रहेंव कि अइसन करबे। मैं तोर ऊपर बड़ भरोसा करत रहेंव, फेर तैं मोला धोखा दे। निर्जला, वो प्रकाश, तैं कम से कम तोला तो अइसन नइ करना रहिसे। बस, बहुत होगे। तुमन ला जेन करना रहिसे, तुमन कर डरे। अब निर्जला करही, जेन ओला करना हे।